नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त के ठठो खबर ॾींदालो। गुलाम शहर में ھलندڙ वाटर सप्लाء जे पाणी वारी लाइन मां गटर वारो पानी अचन लगो। शहरी पीअण जे पानी का महरूम सख्त परेशानी जे वर चढ़े। पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट ठठो। जिले इंतजामिया को भी नोटिस न वरतो। बे पासे गुलाम शहर में वाटर सप्लाء जी मरम्मती कम ऐं लाइनूं तब्दील करण लाइ आयल करोड़ों रुपया पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट ठठो इंजीनियर जी मिली भगत सां बास ठेकेदार मुख्तार पलेजो हड़प करे गुम थी वियो है। याद रहे त कुछ महीना अॻु वाटर सप्लाء जे मुकम्मल कम जो टेंडर थियो हो, जंहिंजो ठीको पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट ठठो जे इंजीनियर बासर करप्ट ठेकेदार हाजी मुख्तार पलेजो जे हवाले कयो, जंहिं पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट ठठो जे इंजीनियर सां मिली भगत करे नाले मात्र कम कराए करोड़ों रुपया हड़प करे ज़िले बदर थी वियो है। जंहिं करे हितां जा शहरी पीअण जे साफ़ पाणी लाइ सख्त परेशान आहिनि। हिननि आला इख्तियारनि खां फौरन मुतालबो कयो आहे त गुलाम शहर में वाटर सप्लाء जो मुकम्मल कम कराए साफ़ पीअण जे पाणी जी सहूलियत बहाल करे ॾिनी वञे ऐं पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट ठठो जे इंजीनियर ऐं बासर ठेकेदार खिलाफ कानूनी कार्रवाई करे थियल करप्शन जी जांच करे कानून जे कटेड़े में आंदो वञे। ॿी सूरत में असां एहतियात दारो वधाईंदासीं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।